दुर्गा रिकॉर्डिंग स्टूडियो हावे धर्मशाला के पास। म्यूजिक बाय विकास राज मुजफ्फरपुर। बजर के मड़िया लइनी चढ़ावे खाती गाजा धतुरा भंगिया बढ़ता बेचैनी भोले भोरही से गिर करीना भोले जी आ सुनी ना काहे इतना तंग कैले बानी तनी मान जाई हे भक्त के गुहार सुन ली भगवा के लीना देहरी कोलीना पूजा करे हम आइले रोजीना भगवा के लीना देहरी कोलीना पूजा करे हम आइले रोजीना से बोला बाबा बैजूनाथ की सेवका के दुआरा रौरा भीड़ बड़वे लागल जी। सेवका के दुआरा रौरा भीड़ बड़वे लागल जी। काल्हे के नसवा में मातल बानी गा मातल जी। काल्हे के नसवा में मातल। भोला जी अरे अबो से उठ जाई आज सुनी रौरे के चपी हमें आधे आधे रतिया जंगल झाड़ी से खोजी लइनी बेल पतिया कहतनी भोले बाबा बुझी तनी बतिया रौरे से लिखल बाटे मोरे किस्मतिया भोले बाबा अरे सुनी ना तनी हाथवा फेर दी माथवा पर कि हमार किस्मतिया बदल जाओ सुनी ना जाइब न दर्शन बिना कोइले हो रौए में लीन रहेले हो। जाइब न दर्शन बिना कोइले हो रौए में लीन रहेले हो। हमरा जिंदगी के नैया के होई खेवैया। हाँ परतनी पैया लाइना समैया परतनी पैया लाइना समैया अरे लाइना ये बाबा प्रेजेंट बा दुर्गा म्यूजिक थावे।